हम नाचो तनी मजा ना आई तो पंकज भेरो सम विदाई ना ले ऐसे कि आज के विदाई हमारे टॉप गिरी। हाँ जी मजा नहीं तो पैसा वापस। वाह वाह आहा ऊपर वार भइल बाना है ना देखो देखे कबा अरे ठे कैसा मास्टर देखो काबे तू ले लो हमारा चलते बोल दे हम ऐसा कंपनी के सदस्य हैं कि मालिकों के फायदा होला स्टाफों के फायदा होला। हाँ जी ऐसे तू हमारा से मिल कर रहबू तो दिल में रहबू ना तो कारगिल में ना मूस के बिल में रहबू। ऐसे हमारा से मिल कर रह जान बड़ी फायदा हुई। देखो है ऊपर बार भइल बाना बुखार भइल बाए हो छौड़ी से पूछो आज नए के चीज थोड़े होता है ना पुराने के चीज आज नया हो जाता है। हाँ जी गंगा कंपनी टी सीरीज एंकल कंपनी कौन कौन कंपनी आ गए अब तो टीपी म्यूजिक पीपी म्यूजिक जितने म्यूजिक बा अब अपना ऑफिशियल बड़ी सब देखी गंगा कंपनी जब आवे तो घरी गायत्री ठाकुर जी के अधूरान काका के एगो दुगोला आवे जने दुगोला के नाम रहे तंबू उखाड़ मुकाबला ओमे एगो गीत गावस गायत्री जी कि नाम धुरान हो गायत्री के सार के गाड़ी दी हल ना हो का कलाकार वही में बहुत बहुत बात होखे। तो जब प्रचार आवे नु तो बड़ी मजा आवे ओमे एगो लेडीज गावे कबे आस हाँ जी ये लय बाजी इन्हीं लोगों ने इन्हीं झा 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 झटका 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 हाँ जी देखो अरे इन्हीं लोगों ने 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 ले ली दुपट्टा है ना देख पगली जीवन बन जाई इन्हीं लोगों ने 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 एकरा के जननी कब हो कि प्यार में पागल भी है वो के करा दीपक दिलदार के ना राकेश मिश्रा के ना धनंजय शर्मा के चाहे जे ए जाइल बा ओकरा बारे में ना गोलू राजा कैसे जब हंसत रहे तब ना देखिए हम जननी कैसे जुल्फ लहरत बार खौराइल बहो जुल्फ लहरत बार खौराइल बहो आँखी हो सत मुँह मुरझाइल बहो आँखी हो सत मुँह मुरझाइल बहो एक चेहरा काहे उतरल बा काहे अकना हंसते जानता नहीं काहे जानता नहीं काहे काहे जी अच्छा
कि दिलदार संग रात अरे गुलजार भइल बा कबे सही बात हो कि ना दिलदार संग रात गुलजार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो और का हसत हसत हो जा चल जाती है रोना नहीं खेबू हाथ मैडम जी चल डगर कटे डगमगाता हो एकरा छेना न मुंह में घोटाता हो एकरा छेना न मुंह में घोटाता हो जब चलत दिया तो डगर जो हुआ जाती है छेना घोटाते नहीं खे काहे बताओ तनी पंकज भैया ले छेना का पैसा दी हम हमरा के दी लो हई ला छेना का ऐसे कहिला कि हमरा से मिल कर कि एकरा सीना एकरा सीना पो जवानी अरे सवार भइल बा जय हो एकरा सीना पो जवानी सवार भइल बा अंत समय लाइन देखी जे लिखले बाड़ो हां जी ये दुए चार आदमी बड़े जे लिख सकत रे बाकी सब लोग अच्छा बा अरे पगली रे पगली कि ये हो पगली के लगली बीमारी न हो कि ये हो पगली के लगली बीमारी न हो जय हो झाड़ा वाला बाड़े ओ झई शिकारी न हो शिकारी बाबा यही सिवान जिला के जब ही जौन प्रवचन करो तनी राजन महाराज जी नो वहाँ के भी गीत लिख के देते है हमार सौभाग्य कि सोनू सिंह संग दिल बचपन से हमारे जखमी जितेंद्र भैया शिकारी बाबा अभी ललन भोजपुरी जी के भी नाम लिखल जय हो कि ये हो पगली के लगली बीमारी न हो जय हो झाड़ा वाला बाणे ओ झई शिकारी न हो कि गोलू संगे अरे संझे में कारोबार भइल बा अरे छौड़ी से पूछो एकरा अरे प्यार भइल बा परवार भइल बाना अरे बोखा भइल बा